प्रजापति दक्ष ने बणाया, दक्ष ने बणाया प्रजापति और मोटो पद दियो। तो महाराज एक बार सभा रे मायने सगळा लोग बैठा हा, बठे शंकर भगवान विराजोड़ा हा। शंकर भगवान तो आपणी आंख्यां मीचर भगवान रो ध्यान करता, ध्यान कोनी हो कि दक्ष आया। सगळा लोग विराजोड़ा हैंग ऊभा रिया, लेकिन शंकर भगवान ऊभा रिया कोनी, ध्यान कोनी हो कि आया रला, आंखें बंद, आप भगवान ध्यान बैठा। तो दक्ष रे मन रे मायने आयो क्रोध, घमंड हो पद रो, के हैंग ऊभा रेगा न ओ म्हारो जवाई शंकर ऊभा नी रियो। और शंकर भगवान ने कीं कियो तो कोनी, लेकिन तोई रियां बळगा। शंकर भगवान जण मालूम पड़ियो कि एड़ी बात री, शंकर भगवान आपरे उठे पधारगा कैलाश माथे कि कोई बात नी, मने ध्यान तो हो कोनी, भगवान री कोई गलती नी। और लेकिन विने अभिमान आयगो, भाई 100 जणा ऊभा रिया रे और एक जणो ऊभो नी रे, तो कम से कम मन में विचार तो करणो, कोई बात नी, 100 आदमी ऊभा तो रिया है, लेकिन ध्यान कठे गियो? वे 100 ऊभा रिया, वणके ध्यान नी रियो कि बैठो कुण रेगो, बैठो कुण हो। अबे महाराज मन रे मायने शंकर भगवान हूँ बैर बांध लियो। कुण? दक्ष। और एक मोटो यज्ञ करियो आपरे बठे। दक्ष मोटो यज्ञ राखियो, सगळा देवी देवता ने बुलाया, सगळा संत महात्मा ने बुलाया, लेकिन शंकर भगवान ने नी बुलाया, निमंत्रण नी दियो। और भगवान विष्णु, ब्रह्मा, ए देवता नी गिया कि भाई शंकर भगवान ने बुलाया, उठे आपां के कर जान, हैं? लेकिन जिने लापी ने हीरो ने भावतो खाटो ने, बे तो गिया जीमण वास्ते, हैं? अबे महाराज, अब देखो देवता कई करियो, दक्ष रे फिर रिया आप आपरा विमान लेन, तो जाण करन कैलाश माथूं जान निकले अन आवाज तेज करे। देखो महाराज, अपणे परिवार रे मायने, समाज रे मायने, कठे कोई ब्याव रे, अपणा लागतोड़ा रे, और कदी कदी एड़ी कोई बात रह जावे कि आपणो आणो जाणो बंद रह जा। रिश्तो आपणो खून रो, लेकिन आणो जाणो आपणे बंद रह जा। तो महाराज के कि आपणा लोग भी है नी, जाण करन आपणे के, अरे बठे ब्याव है, थे गया कोनी कई? थाणे तो परिवार ब्याव है। के नी सा, म्हे तो नी गया। आपां कई केवां, थोड़ी केवां, माने कोई लड़ी रुड़ी झगड़ो। के नी सा, मारे घर में काम काज रेगो, म्हे नी गया। अरे थाणे तो खास है नी, थे बठे गया कोनी कई? तो अब जाण करन वे लोग देवता ऊपर निकले। अब सती माता कांटा पूछे ही जाओ कि थाणे पिताजी रे यज्ञ है, माने ने बुलाया, न्यूतो दियो, जीमण रो न, बहुत मोटो फंक्शन है, बहुत बड़ो यज्ञ है, और थाने कोनी बुलाया? कि नहीं तो, मारे तो कोई निमंत्रण ही कोनी। तो सती मैया कई सोचियो मन मायने, हो सके भाई घर में मोटो काम है और मैं तो घर रा हां, माने कई केवे, बेटी ने कई केवे, भाई घर रो काम है, भूल गया रही कोई। और सती माता के शंकर भगवान ने, सती जी के प्रभु, मारे पिताजी यज्ञ राखे जो आपे हालां। शंकर भगवान ने सब पतो हो मन रे मायने कि देवी आपां ने नी बुलाया, आपां नी हालां। पर घर पग नी मेलणो, बिना मान मनवार, इंजन आवे देखने, सिंगल रो सत्कार। के बठे आपां ने बुलाया कोनी, बिना बुलाया जावां तो चोखो नी है। के कीकर चोखो नी है? मारा पिताजी रो घर है, मैं मारा पिताजी रे घरे क्यों नी जाऊं? थे हालो। के भाई मैं तो मारा नी हालूं, मैं तो मारा ध्यान पूजा में हूं और मारो मन नी है। के वा जणे मैं जाऊं परी कई। एक बार कियो, दो बार कियो, और थांटा लुगायां पछे मुंडो हुजाय ले न। अब शंकर भगवान मुंडो हुजाय लियो न, बोले कोनी। शंकर भगवान के, देवी मत जाओ। के नी, मारा पिताजी रे घरे, मैं तो मारा जाऊं, जिद कर ली। के वाह भाई, जा जणे। होई सोई जो राम रचि राखा, को कोरी तरक बढ़ावे साखा। वाह, के जावणी चाहो तो वाह। शंकर भगवान ने डूबती तिरती हैंग दीखगी के भाई जावे तो है। और बिना मान मनवार उठे जावे है। मैं घणी मना करूं और पति रो कहणो नी माने तो थारी मर्जी। देखो आप लोगों ने कहूं कि घर रे मायने हमेशा पतिदेव रो कहणो मानणो। ठीक है नी? हाँ, कठे कोई गलत बात रे नी, बठे भले थे मना कर सको नी, ओ तो करणो नी माना। लेकिन जठे चोखो काम रे, कठे कहता रस आपणे नी जाणो, बठे एक बार पतिर करणो, मान लेणो कि हाँ सा, कीं केवे तो आपणे भलाई वास्ते ज केवे, हैं? तो महाराज सती मैया कहणो नी मानियो। और जण भगवान कांई कियो, शंकर भगवान, जावो तो थाणा लीपा पोती रा सामान हैंग हाथे लेन जाईजो, थाणा कपड़ा हैंग हाथे लेन जाईजो, अठे कांई करेला कपड़ा, हैंग बांध ले जाओ गांठ। के ठा है के जावे तो है, अबे कांई ठा पाछा, हैंग बोर ले जाओ और हाथे आपरा दो गण, दो गण ने भीर कर दिया, थोड़ो ध्यान राखजो, देवी रो स्वभाव तेज है, कि माथा फोड़ी नी कर ले। गिया महाराज, अबे जान बठे पहुंचिया तो हैंगा पहले कुण मिली? सती री बहना मिली। कुण मिली? अरे अठे देखो म्हारे कानी कथा सुणो, कथा में ध्यान राखो, कद मन ने भटकण दो मती। घरे पहुंची सती तो कुण मिली? बहना। जो है मुंडो बिगाड़ियो, लो आयगी, बिना बुलाए आयगी, देखो केड़ी है, बिना बुलाए आयगी। और मुंडो बिगाड़ेंगी और मन में के थूं तो आयगी, वो थारो राख लगण वाळो, लंबी लंबी जटा वाळो, वो कठे है, बाबो कठे है, घरे ही है। और मर जाओ जो सती ने ताना देवणा। तो सती मन में कीं नी सोचियो, क्यों दोनों बहना है, कहती रहे। प्रेम ऊं सिर्फ एक माँ मिली। बाकी बहना सब चिड़ोकती मिली। सादर एक भली एक माता, सादर एक भली एक माता, भगनी मिली बहुत मुस्काता है। मुस्काती मिली, लो आयगी है बिना बुलाया। अबे महाराज यज्ञ में जान देखे तो शंकर भगवान रो भाग ही कोनी। यज्ञ में शंकर भगवान रो भाग कोनी, शंकर भगवान रो नाम कोनी। जो देखो महाराज, अपणा छोटा छोटा गांव मायने कोई काम पड़ जाए, जणे देवे नी लेण, लेण देवे नी लेण। के बठे जावे सा लेण दिए सा, बठे गया सा, मने आ थाली दी, कोई के मने भगोलो दियो, कोई कीं दी। वो मोटो काम हो यज्ञ रो, तो हैंग देवी देवता ऋषि मुनि हैंग निशानी देवे सा कि बठे गया सा, मने आ चीज दी। और शंकर भगवान रो तो यज्ञ में भाग ही कोनी कोई। इनके वाके मारो के कोनी। अबे महाराज भरी सभा रे मायने शंकर भगवान रो अपमान कर दियो। अबे सती के मैं कांई मुंडो पाछी घरे जाऊं। और यज्ञ कुंड चलतो। सती तो कोई आव देख्यो, ताव देख्यो कि जठे मारा पति रो अपमान रेगो, ओ शरीर मारे कांई काम रो, ओ शरीर मारे अबे कांई काम रो, जठे मारो पति रो अपमान रेगो, ओ शरीर हूं पाछी मैं जान मारा पति हूं नी मिलूं, कांई मुंडो जान मिलूं। और धधकती अग्नि कुंड री जान मायने सती कूद गई और भस्म रह गई। और महाराज आ बात जान गण शंकर भगवान ने की और शंकर भगवान ने आपरी जटा खोली, जटा पटकी और वीरभद्र रो एक गण उत्पन्न हो। वीने के जा और दक्ष रो यज्ञ तहस नहस कर दे और दक्ष ने खत्म कर दे। अब वो वीरभद्र आयो है महाराज, जो ऋषि मुनि आयोड़ा पकड़िया आंगा ने, किरी डाढी खींच ली, किरी दांत तोड़ दिया, किरी जटा तोड़ दी। और जको जको देवता जीमण आयोड़ा है, लापी ने हीरो ने कही गई कि लो थने जीमूं, पकड़ पकड़ ठोकिया आंगा ने। और यज्ञ ने भस्म कर दिया पूरो, पकड़ियो दक्ष ने और ठोकी तलवारी, दक्ष री गर्दन उछली और जान यज्ञ कुंड रे मायने। ओ महाराज, पूरो यज्ञ भस्म कर दियो। और अब शंकर भगवान बहुत क्रोधित और सगळा देवता दौड़िया ब्रह्मा जी कने, विष्णु जी कने, करे माने बचाओ, माने बचाओ, कि और जाओ जीमण वास्ते, थाने जीमण भावतो नी। शंकर भगवान नी गया, विष्णु भगवान नी गया, थाने जीमण घणो भावतो, जाओ और जाओ। अबे मारा देवता के माने माफ कर दो, शंकर भगवान ने घणो बचाओ। और सगळा देवी देवता आया और शंकर भगवान री वंदना करी। आपां थोड़ी सी वंदना कर लां। अरे कोई नहीं तुमसा कोई नहीं, भोलेनाथ से निराला गोरी, नाथ से निराला कोई और नहीं, भोलेनाथ से निराला। दोनों हाथ ऊंचा करो, नाचो थोड़ा सा। अरे कोई नहीं रे, कोई। कोई नहीं रे, दूजा कोई नहीं, भोलेनाथ से निराला, शंभूनाथ से निराला कोई और नहीं। ओ, इनका डमरू डम डम बोले, बजाए लो ताली जोरूं। अरे जिनका डमरू डम डम बोले। अगम निगम का भेद है खोले। ओ अगम निगम का भेद जो खोले। ऐसा डमरू बजाने वाला और नहीं, ऐसा डमरू बजाने वाला और नहीं। भोलेनाथ से निराला, गौरी नाथ से निराला कोई और नहीं। भोलेनाथ से निराला, शंभुनाथ से निराला कोई और ही नहीं। ताली बजाओ, बोलो, हजूर करो। ओ, तुमने जग का कष्ट मिटाया। तुमने सबका कष्ट मिटाया। मुझको स्वामी क्यों बिसराया? ओ मुझको स्वामी क्यों बिसराया? तुमने जग का कष्ट मिटाया, मुझको स्वामी क्यों बिसराया? ऐसे भक्तों का रखवाला कोई और नहीं। ओ ऐसे भक्तों का रखवाला कोई और ही नहीं। भोलेनाथ से निराला, गौरी नाथ से निराला कोई और नहीं। भोलेनाथ से निराला, शंभुनाथ से निराला कोई और ही नहीं। जटाटवी गलज्ज्वल प्रवाह पाव स्थले, गले विलंबि लंबिता भुजंग तुंग मालिका। डम डम डमननी नाद डमरवयम, चकार चंड तांडवम तनो तनो शिवो शिवम। धराधरेंद्र नंदिनी विलास बंधु बंधुर स्फूर्ति गत संतति मोदमान मान। कृपा कटाक्ष धोरणि निरुद्रापदि कुच दिगंबरे मनो विनोद में तुवस्तने। अब तो दोनों हाथ ऊंचा करो और ताली के साथ नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बोले भक्तों भगवान की जय हो। अबे महाराज सगळा देवी देवता गिया।